मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। मन की बात म आप सब्बो मन के सुवागत हे। अगर आप मन मोर ले पूछहू कि मोर जिनगी के सबले जादा सुरता के पल का रहिस, त कतकोन घटना मन सुरता आ जाथे। फेर एमे घलो एक ठन पल अइसन हे, जेन बहुते खास हे। वो पल रहिस, जब पाछू बछर 15 नवंबर के मैं भगवान बिरसा मुंडा के जनम जयंती म उनखर जनम स्थली झारखंड के उलिहातू गांव गे रहेंव। ये जात्रा के मोर ऊपर बहुते बड़का प्रभाव पड़े रहिस। मैं देश के पहिली प्रधानमंत्री हंव, जेला ये पबरित भुइयां के माटी ला अपन मस्तक म लगाए के सौभाग्य मिलिस। वो पल मोला न सिरिफ स्वतंत्रता संग्राम के ताकत जनाइस, भलुक वो धरती के शक्ति ले जुड़े के घलो मौका मिलिस। मोला अइसे जनाइस कि कइसे एक संकल्प ला पूरा करे के साहस देश के करोड़ों लोगन मन के भाग्य बदल सकत हे। संगवारी हो, भारत म हर युग म कुछ चुनौती मन आइन अउ हर युग म अइसने असाधारण भारतवासी मन जनम लेइन, जेन मन ये चुनौती मन के सामना करिन। आज के मन की बात म मैं साहस अउ दूरदृष्टि रखने वाला अइसने दू महानायक मन के चर्चा करहूं। इनखर 150वां जनम जयंती ला देश ह मनाए के निश्चय करे हे। 31 अक्टूबर ले सरदार पटेल के 150वां जनम जयंती बछर शुरू होही। ओखर बाद 15 नवंबर ले भगवान बिरसा मुंडा के 150वां जनम जयंती बछर शुरू होही। ये दूनों महापुरुष मन आने-आने चुनौती देखे रहिन, फेर दूनों के दृष्टि एके रहिस, देश के एकता। संगवारी हो, पाछू बछर मन म देश ह अइसने महान नायक नायिका मन के जनम जयंती ल नवा ऊर्जा ले मना के नवा पीढ़ी ल नवा प्रेरणा दे हे। आप मन ल सुरता होही, जब हमन महात्मा गांधी जी के 150वां जनम जयंती मनाए रहेन, त कतका कुछ खास होए रहिस। न्यूयॉर्क के टाइम्स स्क्वायर ले अफ्रीका के नानुक गांव तक दुनिया के लोगन मन भारत के सत्य अउ अहिंसा के संदेशा ल समझिन, ओला फेर जानिन, ओला जीन। नवजवान ले सियान तक, भारतीय ले विदेशी मन तक, हर कोनो गांधी जी के उपदेश मन ल नवा संदर्भ म समझिन, नवा वैश्विक परिस्थिति म ओला जानिन। जब हमन स्वामी विवेकानंद जी के 150वां जनम जयंती मनाए रहेन, त देश के नवजवान मन भारत के आध्यात्मिक अउ सांस्कृतिक शक्ति ल नवा परिभाषा म समझे रहिन। ये योजना मन हमन ल ये चेत कराइस कि हमर महापुरुष मन अतीत म खो नइ जाएं, भलुक उनखर जिनगी हमर वर्तमान ल भविष्य के रद्दा दिखाथे। संगवारी हो, सरकार ह भले ये महान विभूति मन के 150वां जनम जयंती ल राष्ट्रीय स्तर म मनाए के निर्णय ले हे, फेर आप मन के सहभागिता ये अभियान म प्राण भरही, ओला जीवंत बनाही। मैं आप सब्बो मन ले आग्रह करहूं कि आप मन ये अभियान के हिस्सा बनव। लौह पुरुष सरदार पटेल ले जुड़े अपन विचार अउ कार्य हैशटैग सरदार 150 के संग साझा करव अउ धरती आबा बिरसा मुंडा के प्रेरणा मन ला हैशटैग बिरसा मुंडा 150 के संग दुनिया के आघू लावव। आवव, एक सगरा मिलके ये उत्सव ला भारत के अनेकता म एकता के उत्सव बनावन, एला विरासत के विकास के उत्सव बनावन। मोर मयारुक देश के रहवइया हो, आप मन ल वो दिन खचित सुरता होही, जब छोटा भीम टीवी म आना शुरू होए रहिस। लइका मन त एला कभू भूल नइ सकंय। कतका रोमांचित रहिन छोटा भीम ल लेके। आप मन ल हैरानी होही कि आज ढोलकपुर के ढोल खाली भारतेच म नइ, भलुक आने देश के लइका मन ल घलो खूबे आकर्षित करत हे। इही रकम हमर आने एनिमेटेड धारावाहिक कृष्णा, हनुमान, मोटू पतलू के चहइया घलो दुनिया भर म हे। भारत के एनिमेशन पात्र इहां के एनिमेशन चलचित्र अपन सामग्री अउ रचनात्मकता के कारण दुनिया भर म पसंद करे जात हें। आप मन देखे होहू कि स्मार्टफोन ले सिनेमा के पर्दा तक, गेमिंग कंसोल ले आभासी वास्तविकता तक एनिमेशन हर जगह मौजूद हे। एनिमेशन के दुनिया म भारत नवा क्रांति के रद्दा म हे। भारत के गेमिंग स्पेस के घलो तेजी ले विस्तार होवत हे। भारतीय गेम्स घलो ये दिन म दुनिया भर म प्रसिद्ध होवत हे। कुछ महीना पाछू मैं भारत के अग्रणी खिलाड़ी मन संग भेंट करे रहेंव, त मोला इंडियन गेम्स के अद्भुत रचनात्मकता अउ गुणवत्ता ला जाने समझे के मौका मिले रहिस। सिरतोन म देश म रचनात्मक ऊर्जा के एक लहर चलत हे। एनिमेशन के दुनिया म मेड इन इंडिया अउ मेड बाय इंडियंस छाए हुए हें। आप मन ल ये जान के खुशी होही कि आज भारत के प्रतिभा विदेशी उत्पादन के जरूरी हिस्सा घलो बनत हे। अभी वाले स्पाइडरमैन हो या ट्रांसफार्मर्स, ये दूनों चलचित्र म हरिनारायण राजीव के योगदान ल लोगन मन खूबे सराहे हें। भारत के एनिमेशन स्टूडियो मन डिज्नी अउ वार्नर ब्रदर्स जइसन दुनिया के जाने माने प्रोडक्शन कंपनी के संग काम करत हें। संगवारी हो, आज हमर युवा मन मूल भारतीय सामग्री, जेमे हमर संस्कृति के झलक होथे, ओला तियार करत हें। एला दुनिया भर म देखे जात हे। एनिमेशन सेक्टर आज एक अइसे उद्योग के रूप ले चुके हे कि ये आने उद्योग मन ला ताकत देवत हे। जइसे ये दिन VR tourism बहुते प्रसिद्ध होवत हे। आप मन आभासी यात्रा के माध्यम ले अजंता के गुफा देख सकत हव, कोणार्क मंदिर के दलान म किंजर सकत हव, या फेर वाराणसी के घाट के आनंद ले सकत हव। ये सब्बो VR animation Bharat के निर्माता मन तियार करे हें। VR के माध्यम ले ये जगह मन ला देखे के बाद कइयों लोगन मन सिरतोन म ये पर्यटन स्थल मन के यात्रा करना चाहत हें। माने पर्यटन स्थल के आभासी यात्रा लोगन मन के मन म जिज्ञासा पैदा करे के माध्यम बन गे हे। आज ये क्षेत्र म एनिमेटर मन के संगे कहनी कहइया, लेखक, वॉइस ओवर विशेषज्ञ, संगीतज्ञ, गेम्स डेवलपर्स, VR अउ AR विशेषज्ञ, इनखर घलो मांग सरलग बाढ़त जावत हे। इही पाय के मैं भारत के युवा मन ल बोलहूं, अपन रचनात्मकता ल विस्तार देवंय। कोन जनी, दुनिया के अगला सुपरहिट एनिमेशन आप मन के कंप्यूटर ले निकलय। अवइया वायरल गेम आप मन के रचना हो सकत हे। शैक्षणिक एनिमेशन म आपके नवाचार बड़का सफलता प्राप्त कर सकत हे। इही 28 अक्टूबर के, माने काली, वर्ल्ड एनिमेशन डे घलो मनाए जाही। आवव, हम भारत ल वैश्विक एनिमेशन पावर हाउस बनाए के संकल्प लेवन। मोर मयारुक देश के रहवइया हो, स्वामी विवेकानंद ह एक घांव सफलता के मंतर दे रहिन। उनखर मंतर रहिस, कोनो एक ठन आइडिया लेवव, वो एक ठन आइडिया ल अपन जिनगी बनावव, ओला सोचव, ओखर सपना देखव, ओला जिए ला शुरू करव। आज आत्मनिर्भर भारत अभियान घलो सफलता के इही मंतर म चलत हे। ये अभियान हमर सामूहिक चेतना के हिस्सा बन गे हे। सरलग पग पग म हमर प्रेरणा बन गे हे। आत्मनिर्भरता हमर नीतिच नइ, हमर जुनून बन गे हे। बहुत बछर नइ पहाय हे, खाली 10 बछर पाछू के बात हे। तब अगर कोनो कहतिस कि कोनो क्लिष्ट तकनीक ल भारत म विकसित करना हे, त कइयों लोगन मन ल विश्वास नइ होवत रहिस, त कइयों मन उपहास उड़ावत रहिन। फेर आज उही लोगन मन देश के सफलता ल देख के अचंभा म रहिथें। आत्मनिर्भर होवत भारत हर क्षेत्र म कमाल करत हे। आप मन सोचव, एक जमाना म मोबाइल फोन आयात करने वाला भारत आज दुनिया के दूसर सबले बड़का उत्पादक बन गे हे। कभू दुनिया म सबले जादा रक्षा सामग्री बिसाए वाला भारत आज 85 देश मन ला निर्यात घलो करत हे। अंतरिक्ष तकनीक म भारत आज चंद्रमा के दक्षिण ध्रुव म पहुंचने वाला पहिली देश बने हे। अउ एक ठन बात त मोला सबले जादा बने लगथे, वो ये हे कि आत्मनिर्भरता के ये अभियान अब खाली सरकारी अभियान नहीं हे। अब आत्मनिर्भर भारत अभियान एक जन अभियान बन गे हे। हर क्षेत्र म उपलब्धि हासिल करत हे। जइसे इही महीना लद्दाख के हानले म हमन एशिया के सबले बड़का इमेजिंग टेलीस्कोप MACE के घलो उद्घाटन करे हन। ये 4300 मीटर के ऊंचाई म स्थित हे। जानत हव, एखर खास बात का हे? ये मेड इन इंडिया हे। सोचव, जेन ठिया म -30 डिग्री के ठंड पड़थे, जिहां ऑक्सीजन तक रीता हे, उहां हमर वैज्ञानिक मन अउ स्थानीय उद्योग वो कर दिखाए हें, जेन एशिया के कोनो देश नहीं करे हें। हानले के टेलीस्कोप भले दूर के दुनिया देखत हे, फेर ये हमन ला एक ठन जिनिस अउ घलो देखावत हे, अउ ये जिनिस हे आत्मनिर्भर भारत के सामर्थ्य। संगवारी हो, मैं चाहत हंव आप मन घलो एक ठन काम खचित करव। आत्मनिर्भर होवत भारत के जादा ले जादा उदाहरण, अइसन प्रयास मन ला साझा करव। आप मन अपन पड़ोस म कोन से नवा आविष्कार देखे हव, कोन से स्थानीय स्टार्टअप ह आप मन ला सबले जादा प्रभावित करे हे? हैशटैग आत्मनिर्भर इनोवेशन के संग सोशल मीडिया म ये जानकारी मन ला लिखव अउ आत्मनिर्भर भारत के उत्सव मनावव। तिहार मन के ये मौसम म हम सब्बो मन आत्मनिर्भर भारत के ये अभियान ला अउ मजबूत करथन। हम वोकल फॉर लोकल के मंतर संग अपन खरीदारी करथन। ये नवा भारत हे, जिहां असंभव खाली एक चुनौती हे, जिहां मेक इन इंडिया अब मेक फॉर the world बन गे हे, जिहां हर नागरिक नवाचारी हे, जिहां चुनौती एक मौका हे। हमन ला न सिर्फ भारत ला आत्मनिर्भर बनाना हे, भलुक अपन देश ला नवाचार के वैश्विक पावर हाउस के रूप म मजबूत घलो करना हे। मोर मयारुक देश के रवैया हो, मैं आप मन ला एक ऑडियो सुनावत हंव। हेलो। नमस्ते सर। नमस्ते। सर, बोलो सर। देखव, ये जेन एफआईआर नंबर आप मन मोला भेजे हव, ये नंबर के विरुद्ध 17 ठन शिकायत हे हमर कना। आप मन ये नंबर उपयोग करत हव? मैं एखर उपयोग नहीं करत हंव सर। अभी कहाँ ले बात करत हव? कर्नाटक ले सर, अभी घरे म हंव। ठीक हे, चलो, आप मन अपन स्टेटमेंट रिकॉर्ड करवावव, ताकि ये नंबर ब्लॉक कर लिए जाए। भविष्य म आप मन ला कोनो समस्या झन होवय। ठीक हे? जी सर। अभी मैं आप मन ला कनेक्ट करत हवं। ये आप मन के जांच अधिकारी हे। आप मन अपन स्टेटमेंट रिकॉर्ड करवावव, ताकि ये नंबर ब्लॉक कर दिए जाए। ठीक हे? जी सर। हव जी, बतावव, मैं काकर संग बात करत हवं? अपन आधार कार्ड मोला दिखावव, सत्यापित करे बर। बतावव। सर, मोर पास अभी आधार कार्ड नहीं हे, प्लीज सर। फोन आप मन के फोन म हे? नहीं सर। फोन म आधार कार्ड के फोटो नहीं हे आप मन करा? नहीं सर। नंबर सुरता हे आप मन ला? नहीं हे सर, नंबर घलो सुरता नहीं हे सर। हमन ला खाली सत्यापित करना हे, ठीक हे? सत्यापित करे बर। नहीं सर। आप मन डरव झन, झन डरव। अगर आप मन कछु नहीं करे हव, त डरव झन। हव सर, हव सर। आप मन करा आधार कार्ड हवय, त मोला दिखा देवव सत्यापित करे बर। नहीं सर, नहीं सर, मैं गाँव आए रहेंव सर, वो घर म हे सर। ठीक हे। का मैं अंदर आ सकत हूँ? आ जाओ। जय हिंद। जय हिंद। ये मनखे के एक तरफा वीडियो कॉल प्रोटोकॉल के अनुसार रिकॉर्ड करो, ठीक हे? ये ऑडियो खाली जानकारी बर नहीं हे। ये कोनो मनोरंजन वाला ऑडियो नहीं हे। एक गहिर चिंता ला लेके ये ऑडियो आए हे। आप मन अभी जेन गोठ बात सुनेव, वो डिजिटल अरेस्ट के फरेब के हे। ये गोठ बात एक पीड़ित अउ फ्रॉड करने वाला के बीच होए हे। डिजिटल अरेस्ट के फ्रॉड म फोन करइया कभू पुलिस, कभू सीबीआई, कभू नारकोटिक्स, कभू आरबीआई, अइसने रकम रकम के लेबल लगा के बनावटी अधिकारी बन के गोठ बात करथें अउ बड़ आत्मविश्वास के संग करथें। मोला मन की बात के बहुत अकन सुनइया मन कहिन कि एखर चर्चा खचित करना चाही। आवव, मैं आप मन ला बतावत हंव कि ये फ्रॉड करइया गैंग काम कइसे करथें, ये खतरनाक खेल का हे। आप मन ला समझना बहुते जरूरी हे, आने मन ला समझाना घलो ओतकेच जरूरी हे। पहली दांव, आप मन के व्यक्तिगत जानकारी वो मन सब जुटा के रखथें। आप मन पाछू महीना गोवा गे रहेव, है ना? आप मन के बेटी दिल्ली म पढ़थे, है ना? वो मन आप मन के बारे म अतका जानकारी जुटा के रखथें कि आप मन दंग रह जाहू। दूसर दांव, भय के माहौल पैदा करव। वर्दी, सरकारी दफ्तर के रूपरेखा, कानूनी धारा, वो मन आप मन ला अतका डरा देहीं, फोन ऊपर बात-बात म आप मन सोच भी नइ पाहू। अउ फेर उनखर तीसरइया दांव शुरू होथे। तीसर दांव, बखत के दबाव। अभिच्चे फैसला करना होही, नहीं तो आप मन ल गिरफ्तार करना पड़ही। ये मन पीड़ित ऊपर अतका मनोवैज्ञानिक दबाव बना देथें कि वो सहम जाथे। डिजिटल अरेस्ट के शिकार होवइया मनखे हर वर्ग, हर उमिर के होथे। लोगन मन डर के चलत अपन मेहनत ले कमाए लाखों रुपया गंवा दे हें। कभू भी आप मन ल ये रकम के कॉल आए, त आप मन ल डरना नइ हे। आप मन ल पता होना चाही, कोई भी जांच एजेंसी फोन कॉल या वीडियो कॉल म ये रकम पूछताछ कभू नइ करय। मैं आप मन ल डिजिटल सुरक्षा के तीन चरण बतावत हंव। ये तीन चरण हे, रुकव, सोचव, एक्शन लेवव। कॉल आतेच रुकव, घबरावव झन, शांत रहव, जल्दबाजी म कोनो कदम झन उठावव, कोनो ला अपन व्यक्तिगत जानकारी झन देवव। संभव हो त स्क्रीनशॉट लेवव अउ रिकॉर्डिंग जरूर करव। एखर बाद आथे दूसर चरण। पहली चरण रहिस रुकव, दूसर चरण हे सोचव। कोनो भी सरकारी एजेंसी फोन म अइसन धमकी नइ देवय, न ही वीडियो कॉल म पूछताछ करथे, न ही अइसे पइसा के मांग करथे। अगर डर लगय त समझव कुछ गड़बड़ हे। अउ पहली चरण, दूसर चरण, अउ अब मैं कहत हंव तीसर चरण। पहली चरण म मैं कहेंव रुकव, दूसर चरण म मैं कहेंव सोचव, अउ तीसर चरण म कहत हंव एक्शन लेवव। राष्ट्रीय साइबर हेल्पलाइन 1930 डायल करव। cybercrime.gov.in म रिपोर्ट करव। परिवार अउ पुलिस ला सूचित करव। सबूत सुरक्षित रखव। रुकव, बाद म सोचव अउ फेर एक्शन लेवव। ये तीनों चरण आप मन के डिजिटल सुरक्षा के रक्षक बनही। संगवारी हो, मैं फेर बोलहूं, डिजिटल अरेस्ट जइसे कोनो व्यवस्था कानून म नइ हे। ये खाली फ्रॉड हे, फरेब हे, झूठ हे, बदमाश मन के गिरोह हे, अउ जेन लोगन मन अइसे करत हें, वो मन समाज के दुश्मन हें। डिजिटल अरेस्ट के नांव म जेन फरेब चलत हे, ओखर ले निपटे खातिर तमाम जांच एजेंसी मन राज्य सरकार मन संग मिलके काम करत हें। ये एजेंसी मन म तालमेल बनाए खातिर नेशनल साइबर कोऑर्डिनेशन सेंटर के स्थापना करे गे हे। एजेंसी मन कोति ले अइसे फ्रॉड करइया हजारों वीडियो कॉलिंग आईडी ल ब्लॉक करे गे हे। लाखों सिम कार्ड, मोबाइल फोन अउ बैंक खाता मन ल घलो ब्लॉक करे गे हे। एजेंसी मन अपन काम करत हें, फेर डिजिटल अरेस्ट के नांव म होवत स्कैम ले बांचे खातिर बहुते जरूरी हे हर कोनो के जागरूकता, हर नागरिक के जागरूकता। जेन लोगन मन घलो ये रकम के साइबर फ्रॉड के शिकार होथें, वो मन ल जादा ले जादा लोगन मन ल एखर बारे म बताना चाही। आप मन जागरूकता खातिर हैशटैग सेफ डिजिटल इंडिया के प्रयोग कर सकत हव। मैं स्कूल अउ कॉलेज मन ल घलो बोलहूं कि साइबर स्कैम के विरुद्ध अभियान म छात्र मन ल घलो जोड़व। समाज म सब्बो मन के प्रयास ले हम ये चुनौती के मुकाबला कर सकत हन। मोर मयारुक देश के रहवइया हो, हमर बहुत अकन स्कूली लइका मन कैलीग्राफी माने सुलेख म बने अकन रुचि रखथें। एखर माध्यम ले हमर लिखावट साफ, सुंदर अउ आकर्षक बने रहिथे। आज जम्मू कश्मीर म एखर उपयोग स्थानीय संस्कृति ल लोकप्रिय बनाए खातिर करे जात हे। इहां के अनंतनाग के फिरदौसा बशीर जी मन ल कैलीग्राफी म महारत प्राप्त हे। एखर माध्यम वो मन स्थानीय संस्कृति के कई पहलू ल आघू म लावत हें। फिरदौसा जी के कैलीग्राफी ह स्थानीय लोगन, विशेषकर युवा मन ल अपन कोति आकर्षित करे हे। अइसने एक प्रयास उधमपुर के गोरीनाथ जी घलो करत हें। एक सदी ले जादा पुराना सारंगी के माध्यम वो मन डोगरा संस्कृति अउ विरासत के आने-आने रूप मन ल सहेजे म जुटे हें। सारंगी के धुन के संग वो मन अपन संस्कृति ले जुड़े जुन्ना कहनी अउ ऐतिहासिक घटना मन ल दिलचस्प तरीका ले बताथें। देश के आने-आने हिस्सा म घलो आप मन ल अइसने कइयों असाधारण लोगन मन मिल जाहीं, जेन मन सांस्कृतिक विरासत के संरक्षण खातिर आघू आए हें। डी वैकुंठम करीबन 50 बछर ले चेरियाल फोक आर्ट ल लोकप्रिय बनाए म जुटे हें। तेलंगाना ले जुड़े ये कला ल आघू बढ़ाए के उनखर ये प्रयास अद्भुत हे। चेरियाल पेंटिंग ल तियार करे के प्रक्रिया बहुते अनूठा हे। ये एक ठन स्क्रॉल के स्वरूप म कहनी मन ल आघू म लाथे। एमे हमर इतिहास अउ पौराणिकी के पूरा झलक मिलथे। छत्तीसगढ़ म नारायणपुर के बुटलू राम माथरा जी अबूझमाड़िया जनजाति के लोक कला ला संरक्षित करे म जुटे हें। पाछू चार दशक ले वो मन अपन ये अभियान म लगे हुए हें। उनखर ये कला बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ अउ स्वच्छ भारत जइसे अभियान ले लोगन मन ला जोड़े म घलो बहुते कारगर रहे हे। संगवारी हो, अभी हम बात करत रहेन, कइसे कश्मीर के वादी ले छत्तीसगढ़ के जंगल तक हमर कला अउ संस्कृति नवा-नवा रंग बगरावत हे। फेर ये बात इहें खतम नइ होवय। हमर ये कला मन के सुगंध दूर-दूर तक बगरत हे। दुनिया के आने-आने देश म लोगन मन भारतीय कला अउ संस्कृति ले मंत्रमुग्ध होवत हें। जब मैं आप मन ल उधमपुर म गूंजत सारंगी के बात बतावत रहेंव, त मोला सुरता आइस कि कइसे हजारों मील दूर याकुत्स्क म घलो भारतीय कला के मधुर धुन गूंजत हे। कल्पना करव, ठंडी के एकाध दिन, -65 डिग्री तापमान, चौतरफा बर्फ के सफेद चादर, अउ उहां एक ठन थिएटर म दर्शक मन मंत्रमुग्ध होके देखत हें कालिदास के अभिज्ञान शाकुंतलम। का आप मन सोच सकत हव, दुनिया के सबले ठंडा शहर याकुत्स्क म भारतीय संस्कृति के गर्मजोशी? ये कल्पना नइ, सच हे। हम सब्बो मन ला गरब अउ आनंद ले भरे वाला सच। संगवारी हो, पाछू कुछ हफ्ता पहिली मैं लाओस घलो गे रहेंव। वो नवरात्रि के बखत रहिस, अउ उहां मैं कुछ अद्भुत देखेंव। स्थानीय कलाकार फलक फलम प्रस्तुत करत रहिन, लाओस के रामायण। उनखर आँखी म उही भक्ति, उनखर स्वर म उही समर्पण, जेन रामायण के प्रति हमर मन म हे। इही रकम कुवैत म श्री अब्दुल्ला अल बारून ह रामायण अउ महाभारत के अरबी म अनुवाद करे हें। ये कार्य मात्र अनुवाद नइ, भलुक दू महान संस्कृति के बीच एक सेतु हे। उनखर ये प्रयास अरब जगत म भारतीय संस्कृति के नवा समझ विकसित करत हे। पेरू ले एक अउ प्रेरक उदाहरण हे एरलिंदा गार्सिया। उहां के युवा मन ल भरतनाट्यम सिखावत हें अउ मारिया वाल्देस ओडिसी नृत्य के प्रशिक्षण देवत हें। ये कला मन ले प्रभावित होके दक्षिण अमेरिका के कइयों देश म भारतीय शास्त्रीय नृत्य के धूम मचे हे। संगवारी हो, विदेशी धरती म भारत के ये उदाहरण दर्शाथे कि भारतीय संस्कृति के शक्ति कतका अद्भुत हे। ये सरलग विश्व ल अपन कोति आकर्षित करत हे। जहां-जहां कला हे, वहां-वहां भारत हे। जहां-जहां संस्कृति हे, वहां-वहां भारत हे। आज दुनिया भर के लोगन मन भारत ल जानना चाहथें, भारत के लोगन मन ल जानना चाहथें। इही पाय के आप सब्बो मन ले एक अनुरोध घलो हे, अपन तीर तखार के अइसन सांस्कृतिक पहल ल #CulturalBridges के संग साझा करव। मन की बात म हम अइसने उदाहरण ऊपर आघू घलो चर्चा करबो। मोर मयारुक देश के रहवइया हो, देश के बड़का हिस्सा म ठंड के मौसम शुरू हो गे हे। फेर फिटनेस के जुनून, फिट इंडिया के भावना, एला कोनो मौसम ले फरक नइ पड़य। जेन ला फिट रहे के आदत होथे, वो ठंडी, गर्मी, बरसात, कुछु भी नइ देखय। मोला खुशी हे कि भारत म अब लोगन मन फिटनेस ल लेके बहुते जादा जागरूक होवत हें। आप मन घलो देखत होहू कि आप मन के तीर तखार के उद्यान मन म लोगन मन के संख्या बाढ़त हे। बगीचा म टहलत सियान, नौजवान अउ योग करत परिवार ल देख के मोला बने लगथे। मोला सुरता हे, जब मैं योग दिवस म श्रीनगर म रहेंव, बरसात के बावजूद घलो कतकोन लोगन मन योग खातिर जुटे रहिन। अभी कुछ दिन पाछू श्रीनगर म जेन मैराथन होइस, ओमे घलो मोला फिट रहे के इही उछाह दिखिस। फिट इंडिया के ये भावना अब एक जन आंदोलन बनत हे। संगवारी हो, मोला ये देख के घलो बने लगथे कि हमर स्कूल मन लइका मन के फिटनेस म अब अउ जादा ध्यान देवत हें। फिट इंडिया स्कूल आवर्स घलो एक अनोखा पहल हे। स्कूल मन अपन पहिली कालखंड के उपयोग आने-आने फिटनेस गतिविधि खातिर करत हें। कतकोन स्कूल मन म कोनो दिन लइका मन ल योग कराए जाथे, कभू कोनो दिन एरोबिक्स के सत्र होथे, त एको दिन खेलकूद कौशल ऊपर काम करे जाथे। कोनो दिन खो-खो अउ कबड्डी जइसे पारंपरिक खेल खेलाए जावत हे, अउ एखर असर घलो बहुते शानदार हे। उपस्थिति अच्छा होवत हे, लइका मन के एकाग्रता बढ़त हे, अउ लइका मन ला मजा घलो आवत हे। संगवारी हो, मैं वेलनेस के ये ऊर्जा हर जगह देखत हंव। मन की बात के बहुत अकन सुनइया मन घलो मोला अपन अनुभव पठोए हें। कुछ लोगन मन त बहुते रोचक प्रयोग करत हें। जइसे एक उदाहरण हे फैमिली फिटनेस आवर के, माने एक परिवार हर सप्ताह के अंत म 1 घंटा फैमिली फिटनेस गतिविधि खातिर देवत हे। एक अउ उदाहरण स्वदेशी खेल पुनर्जीवित करे के हे, माने कुछ परिवार अपन लइका मन ल पारंपरिक खेल सिखोवत हें, खिलावत हें। आप मन घलो अपन फिटनेस दिनचर्या के अनुभव #FitIndia के नांव सोशल मीडिया म खचित साझा करव। मैं देश के लोगन मन ल एक जरूरी जानकारी घलो देना चाहत हंव। ये पइत 31 अक्टूबर के सरदार पटेल जी के जयंती के दिन देवारी के परब घलो हे। हम हर बछर 31 अक्टूबर के राष्ट्रीय एकता दिवस म रन फॉर यूनिटी के आयोजन करथन। देवारी के कारण ये पइत 29 अक्टूबर माने मंगलवार के रन फॉर यूनिटी के आयोजन करे जाही। मोर आग्रह हे, जादा ले जादा संख्या म एमे हिस्सा लेवव। देश के एकता के मंतर के संग फिटनेस के मंतर ल घलो हर कोती बगरावव। मोर मयारुक देश के रहवइया हो, मन की बात म ये पइत अतकेच। आप मन अपन प्रतिक्रिया खचित पठोवत रहव। ये तिहार के बखत हे। मन की बात के सुनइया मन ल धनतेरस, देवारी, छठ पूजा, गुरु नानक जयंती अउ सब्बो परब मन के गाड़ा गाड़ा शुभकामना। आप सब्बो मन पूरा उत्साह के संग तिहार मनावव। वोकल फॉर लोकल के मंतर सुरता राखव। प्रयास करव कि तिहार के दौरान आप मन के घर म स्थानीय दुकानदार मन ले बिसाए सामान खचित लावव। एक घांव फेर आप सब्बो मन ला अवइया परब मन के गाड़ा गाड़ा बधाई। धन्यवाद।